स्थानीय तहया निर्वाचन 2079 या निंतिं निर्वाचन आयोगं आइतबाः व सोमबाः निन्हु न्यंक मनोनयन दर्ता ज्याझ्वः तःगु खः। देय् न्यंकया 753 पालिकाय् 35,221गू पदया निंतिं 1,41,000लं मल्याक उम्मेदवारी लाःगु दु। थ्व हे झ्वलय् येँ महानगरपालिकाया मेयर पदया निंतिं 56म्ह व यल महानगरपालिकाया मेयर पदया निंतिं 14म्हेसिगु उम्मेदवारी लाःगु दु। अथे भरतपुर महानगरपालिकाया मेयर पदया निंतिं 30म्हेसिगु उम्मेदवारी ब्यूगु दुसा पोखरा महानगरपालिकाया मेयर पदया निंतिं 24म्ह, वीरगञ्ज महानगरपालिकाया मेयर पदया निंतिं 12म्हेसिगु उम्मेदवारी ब्यूगु दु। महानगरपालिका मध्ये दकलय् म्हो मेयर उम्मेदवारी विराटनगर महानगरपालिकाय् लाःगु दु। अन 11म्हेस्यां जक मेयर पदया निंतिं उम्मेदवारी दर्ता याःगु दु। स्थानीय तहया निर्वाचन थ्व हे वइगु वैशाख 30 गते सम्पन्न जुइगु निर्वाचन आयोगं धाःगु दु। स्थानीय तहया निर्वाचन थ्व हे वैशाख 30 गते सम्पन्न जुइगु निर्वाचन आयोगं धाःगु दु।